Bunun. Badau. Hi brother भन. Badau. तिम्रो ब्रदर खोइ? Badau. खोइ तिम्रो दादा. Dada. खोइ दादा. Bunun. Papi puppy sim. Papi puppy sim. हान्न हुन्न नि त्यसरी. Papi puppy sim. Badau. Kibi. टिभी खोइ टिभी. सरोज खै Shadish. जिनाब खै Ginat. रुस्तम खै Nusan. खै रुस्तम नाम काट्नु हुन्न. Nanto. मामाहरु खोइ? Mahayu. डान्टास बुन दादा खोइ दादा? बुन डान्टास Bun. Este kan. डान्टास Este kan nan boyni. Yin. नो नो नो. के छ? नो भने. निरेश.